हिंदी गोठिया मत। हमको कुछ नहीं आती। हाँ, तो काबर नहीं आती? छत्तीसगढ़ी का आदमी छत्तीसगढ़ में रहती, छत्तीसगढ़ी बोलती। बोलना चाहत हो, बढ़िया लगथे। एकदम मस्त लगथे। हाँ, त भारी खुश हूँ मैं, पहली बार मोर शादी होथे। ये तो लेटेस्ट न्यूज़ है। त के घाव होथे? अगर मौका मिली दोबारा कर लूँ। राजा जी। गुद्दुर गुद्दुर। अरे खट्टा लगिस हवय। खट्टा घलक लगथे। हाँ, हमन हाँ, लगिस हे हमन ला। मिर्चा सिट्ठा लगिस, धुन मीठा लगिस? पोचो हे। क्या बोला तूने? पोचो हे, पोचो हे। संगवारी हो, आप मन के मोर चैनल में बहुत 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 स्वागत है। वैसन वीडियो देखना है आप मन ला तो चैनल ला सब्सक्राइब करो, वीडियो अच्छा लगी तो लाइक करो और बेल आइकन ला दबाए बर झन भूलो, काबर कि सबसे पहली नोटिफिकेशन आप मन तक ही पहुंचे। तो आगे चलथन वीडियो में। तो हमन हा पहुंच चुके हैं दूल्हे राजा के पास, जो बारात आए, बारात। और ये दे ओकर बहिनी मन सब झन आए, कौन कौन आए, सब झन। आप मन कौन हरो, आप बताओ। बहन। अच्छा। मजा आवत बारात आए? हाँ। का नाम है आप मन के, बताओ पहले। नेहा। नेहा। नेहा, आओ। अच्छा लगा? करो ना, आगे कर लो। आप मन ला अच्छा लगा? हाँ, अच्छा लग रहा है। आप मन के नाम बताओ। ममता। बड़ा हरामी हो बेटा। गजब बेइज्जती है। ठीक है, आगे तरफ आओ। कैसे जीजा जी, आप बताओ कुछ? मजा आवत, दूल्हा राजा बने हो तो? भारी बेकार लगत है यार। ये तो लेटेस्ट न्यूज़ है। और बेकार फिक लगत, एकदम फिक, लाज लाज लगत भारी। कैसे लगत है? लाज लगत भारी। अरे बस कर, रुलाए। लाज लगत है? तो वो कैसे नहीं शर्मात हस तक? अरे, हमन दिखावा नहीं कर शर्माथन तक, अंदर अंदर शर्माथन हमन। अच्छा। कौन है ये लोग, कहाँ से आते हैं ये? आप मन हा कुछ बोलना चाहत हो? हम कुत्तों से बात नहीं करते। मेरे पास कोई अल्फाज नहीं है, मुझे माफ कर दो आप। इमन कुछ नहीं बोला है। हमन कुछ नहीं बोले। नाम बस ना बता दो। अरे, गुजरात। ए संगवारी हो, नोनी मन एकदम शर्मावत हे, ओकर बहिनी मन हा। हाँ। भतीजी मन। भतीजी। देखा आपने लापरवाही का नतीजा। पोलियो की खुराक न लेने से पोलियो आपके बच्चे को पकड़ सकता है। अच्छा। इंग्लिश में गोठियाओ हमसे, हिंदी में गोठियाओ मत। हमको कुछ नहीं आती। हाँ, तो काबर नहीं आती? छत्तीसगढ़ी का आदमी छत्तीसगढ़ में रहती, छत्तीसगढ़ी बोलती। बोलना चाहत हो, बढ़िया लगथे। एकदम मस्त लगथे। हाँ, त भारी खुश हूँ मैं, पहली बार मोर शादी होथे। ये तो लेटेस्ट न्यूज़ है। त के घाव होथे? अगर मौका मिली दोबारा कर लूँ। राजा जी। हाँ। हाँ। और कुछ? बस। नाश्ता वास्ता हो गया सब? अभीचे होइस हे जस्ट। मजा आइस? बहुत टाइम में मिलिस यार, भारी भूख लगत रहिस हे। पहले बताए रहिते त पहले व्यवस्था कर रहिते। पहले कौन बताथे जी? अरे, रसगुल्ला कैसे लगिस? मीठ मीठ लगथे गा। जरा सबर करो। खट्टा लगिस, खट्टा। गुद्दुर गुद्दुर। अरे कहना क्या चाहते हो? गुद्दुर गुद्दुर। वाह क्या सीन है। अरे खट्टा लगिस हवय। खट्टा घलक लगथे। हाँ, हमन हाँ, लगिस हे हमन ला। मिर्चा सिट्ठा लगिस, धुन मीठा लगिस? पोचो हे। क्या बोला तूने? पोचो हे, पोचो हे। आप मन ला कैसे लगिस हे? अरे बस ना। ए, बस, बस कहा तेला नहीं पूछा मैं, हाँ? हाँ। ए दे, नोनी मन मेकअप वेकअप करत हे। कैसे? हमर बड़े दीदी पूछ। का हे, पानी, पानी उनी गिरिस हे, सब नाचत कूदत ले सब मेकअप झर गे रिहिस हे, ओखर बाद। का के? सब्सक्राइब कर दो। ए मोर सब्सक्राइबर ला पूरा घटा दिए, दूल्हा राजा, जीजा जी हा। नहीं, सब्सक्राइब। अइसने करबे गा? अउ अइसने करबे गा? ए वीडियो में ना कम से कम 10-15 मिलियन व्यू दे दे, हाँ। अच्छा। हाँ, हाँ, बस, बस। नहीं बोला। चैनल ला सब्सक्राइब कर। अउ आधा पैसा। अउ आप मन लिपस्टिक उपिस्टिक लगा दो, का बोला? नहीं लगा दो भाई। असंभव। प्यारी समझ गई। पैसा देख सकत हो, फेस उस पाउडर लगा कल धरा संगवारी। ओह यार, यार ये कितनी औसम है यार। कैसे खून दे खात रहा तेला? अरे तोर बर नवा लात हूँ स्पेशल वाले। खाऊं मैं। खत्म। बाय बाय, टाटा, गुड बाय।